है। तोरे पुतोह गे। नहीं रे, हे रे, हमर पुतोह एते भीख छिने रे रे। ना, तोरे पुतोह यौ। कोने गेले रे? हे बने। हे हे, दुल्हन छै। अंतर वाली छी। हे हे। एक इंटर वाली चिंटर। ई छियो पुबरिया टोल वाली। हे हे दुल्हन। हाँ माँ जी। हेने आबो, एते आबो। माँ जी। एते आबो ने हे। की कहै छी माँ जी? हे हे, किया भीख छीन लल है जोगी के? माँ जी। हाँ। जे बेटा के 9 महीना गर्भ में राखलिए, की कहला? 10वां मास जन्म दिलिए। हाँ। जे बेटा के सोरी घर में 16 हाथ साड़ी हाँ। सोरी में सरलिए, आए हुए बेटा के चीज नहीं पेलिए माँ जी। हे हे, हमर बेटा छियै, हम नहीं चिन्ह लिया, तू चिन्ह गेल हक जे हमर घर वाला छियै। आहे, हे हे, तो लाज और नहीं छै? आय हे रे। माँ जी। की माँ जी कहै छै? अरे के बेटा हमर स्वामी छियै माँ जी। हे हे, तोरा लाज और नहीं छै? धोचिया ही कहीं का। हे हे, हे हे, आगे मतिया गे खा रावण भाई आज दीना हे के गे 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 गे, तोरा माथा न से संग में गए आगे। हाँ, तू कथी लगे जोगी के भीख छीन लेलही गे? नठली कहीं का न तन। हे गे, कहतो गे आगे। तोही तोही तो करी हमर पुतोह लीलतर वाली छी। की कहली? तू तो करी हमर पुतोह लीलतर वाली छी। एक मार दे। आगे, केना के तू ई गप कहली? एक जाही नतान। एक की गे? मार देती, ठीक रहती हो। आगे मातिया गे खा रावण भाई लऊ, आज के बिना मान तो हैरो भेल दुलहिन मतिया हे। हे हे, किया ना करै? हे जोगी, हे हे, तू किया ना करै छौ? हाय रे बा, किया जब जोगी के साथ, जोगी के संग नहीं जे दुल्हन। माँ जी। हाँ, की? अब नहीं रह। हे, लोग की कहते हैं? कहते एगो जोगी अलै रहे, माता जी के पुतोह भाग गेलै। तू एना नहीं करिए। हे हो जोगी, हे, तोरा तोरा तऽ भिखो नहीं ने भेला बेटा। देखियो माता जी, अहाँ के पुतोह लपकैया झपकैया। एने सुन ले ने, चल जा बेटा, दोसर दुआर से मांग के चल जइहो। हमे तऽ जाइ छियै, पाछा से पकड़ै छै तऽ हमे की करबै? नहीं बेटा, तू चल जाइ छै ना। आँय? तू जा हमरा दुआर पर से बेटा। हमे तऽ जाय के लिए तैयार छियै, अहाँ अपना पुतोह के पकड़ लियौ, हम जाइ छी। जा दह जोगी के। महाजी। की करबह तब? अहाँ आगाँ से हटि जाइए। हे, आइए, आप है भगवान के दरबार में गुड्डी बाबू, कल्पना कुमारी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हे हे जोगी के संग नहीं जाइए हे। माँ जी हाँ जोगी न छिए हमार स्वामी छिए। तोरा माथा खराब भए गेलै हैं? हे जोगी बाबू जा न हो बेटा। अत भागल में जइबै रहे हे श्रद्धाया समाज बाबा आया जइबै गौरा कपूरा हो नागा हो नागा। आइए आप हैं सत्यम बाबू नेहा कुमारी पिता बालो यादव। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हे बेचारे। हाँ जोगी जी। अच्छा ई जे कहा तू पछा जे हमर धरे छ, ई बढ़िया काम करे छ। अहाँ के तो जाग के लिए फ्री रास्ता ये। बेचारी असली जोगी छियै कि तोरा संग लेने नहीं जैता? ए यो असली नहीं छिए, असली रहती है ते चोराल नहीं रहती है। तोरा अलग से बात कर दैया। पर्दा के ओर में नहीं रहती है। हे बेचारी, पर पुरुष पर पर तिरिया के हाथ उठेने से गुनाह होइए। अहाँ असली जोगी छिए। तो असली न छियै तऽ हम नकली छियै? कतऽ अहाँके दिमाग चलि गेल यऽ से नहि। जो असली जोगी छिए ए यो ये पर पखरा भाके निर्गुण सुना दियो तबे बुझब की असली छिए। बाप रे बाप, साउस पुतोह दुनू लागै छै के साथ बेलना के गढ़ल रहै। मरतरी एकरा की करै छै? इहो ओने से करै छै, है ना करै छै। ई ओकर ननन छियै, ननन, छोटकी ननन। जल्दी सुना दियो। मनन छियै। की कहला मनन? ना हे उ छियै मन का खोन मारे। हे दैया, किया अखनी तोरा सबके उमर नहीं भेला? जोगी महात्मा से नहीं मजाक करी। जल्दी सुनाबियो। अगर जोगी महात्मा शराब देबो तऽ जेल के भस्म भए ए जाए। बाबा, शराब बंद कर देलकै मोदी सरकार। अच्छा ठीक छै बेचारी, सुनै के लिए तैयार भए जाओ। जल्दी सुनाबी। अरे कौन परवला मता जाओ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। अरे कान परवला मता रवैया, ओ कान परवला बहीन। आहा, के पैर पखारा छै? कौन परवला तिरिया रोवे, अपियावा बनल फकीर बनल राम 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 सीताराम बाबा हो विराज यही गाम। कौन परवला मता रवैया? आब कहियो केना हेतै? अच्छा बे हे बेचारी। आ बसलो जोगी छियै। अच्छा पैर गिर जाइ छै तऽ नकली थोड़े भए जाइ छै। पर्दा की ओर में किया छौ? हे दैया, पर्दा के ओर में नहीं छियै, समना में जोगी छै। अच्छा आप बोलियो, जेबै कि चलि जेबै? तऽ जेबै नहि तऽ तोरा द्वार पर रहि के कोनो चीज मिलै वाला छै? तब जाइयो। हे यो, या पूरा रमपटिया टोल के लोग के यो बोला के ये कदम में बढ़वा दे। देखो बेचारी, हे है जोगी महात्मा से मजाक नहीं कर है। ए, तू हमर दियर छौ, तोरा से मजाक करबा? एने वार करे छै पाछा से किया? अहाँ जाइयो। ठीक छै ने? अहो भागल में जाइयन जोगी हो। अहो भागल में जैतन जोगी हो। अहो गोरखपुर में गरिया चलल। अहो गोरखपुर नगरिया हो चलल। अहो भागल में जाइया हो जोगी हो। हे रे, बुढ़वा के एक्सीडेंट कए देलको, बुढ़वा के एक्सीडेंट भए गेलो। तीनों बुढ़वा एक्सीडेंट भए गेलो। हे रे, की भेलै रे? एगो बुढ़वा के दांते तोड़ देलको। आ ही रे बा, हे रे, कखनी रे? हे बने देखी ने। आ ही रे बाप। ओकरा घर में न सटिया छुबे जेतो त छुबे आजबी, गंगा स्नान जाय पड़तो। हे रे, दुल्हने छियै रे? हां। जाके देखी ने। हाँ? जाके देखी ने। हे हे, दुल्हन छै? पहले देखी ने जाके। नहीं छौ दुल्हन। हे गे, लाग से न देखिया, लागे से देखिया, नहीं त छुबे आजबी। छुबैये तऽ बढ़िया हेतै। तब गंगा स्नान जाय पड़तो। हे हे, दुल्हन छै? ना। हे हे, ई की करल है? आ माँ जी। की हे, अलगे रह, हमरा देह में ना सकी है। छुबा भी गए। हे हे हे। बगल हाथ में हे बगल। अलगे रह, हमरा लग अलग रह, देखो तो। छुबा हे हे। अब तारा गंगा स्नान जाय पड़तो तीन नोटा। हे हे। आ, हे रे, एने सुन ने। हाँ। बुढ़वा के की करल जे मुंह से खून जाइ छै? आय हे। माँ जी। आय। बूढ़ा बाबा के घुमरी लाग गेले रे, सब सब दूध डेयरी में दए दै छै। हे हे, ई कथी ला जोगी के छीन लेल हन? अच्छा माँ जी, पहिलुक बात से नीक लागै छै? बाप, एहन तू कहियो न लागे रह जेहन अखन लागे छै। एहन कहियो न लागे रह। आब तै लागे छै इंद्र के परी रहे। माँ हे जी। रे, आब देखी केहन लागे छै। आब लागे छै डलिया हबी रहे, डलिया हबी। ए गे। आइए, आप हैं चंदन DJ sound service and tent house. आप हैं चंदन DJ DJ sound service and tent house. इन्होंने भगवान के दरबार में शानदार 101 रुपए से भेज नवाजे हैं। जय हो चंदन बाबू की जय हो। इसका संपर्क सूत्र है 91 22 62 034 334। ई कथी ले देला है फोन करे ले? ए गे, आब लागे छौ तोहर पुतो जोगिनिया। की कहले? जोगिनिया आब लागे छौ। कहे के लागू छेबे करले, कही न बढ़िया से। डनिया लागे छौ। हाँ, जोगिनिया सन के लागते छै। हे हे। माँ जी। लाज नहीं छै करती के बच्चो कहै छ? आप पहिलुक बात से नीक लागै छै ने? ए, खूब, एहन तऽ कहियो नहि लागे रहे। ओकरा पुछियौ तऽ। ए हो, नीक लागै छ? इहो सबके सुंदर लागे। हे गे बड़की में बुढ़बो एलो, मने भाग न के बुढ़बो आयल छौ तोहर के। माँ जी, हाँ बोलो ना। अब हम बजाबै छी, अहाँ गाबियो। सुनली रे? की कहल? हाँ। कहै छै हम बजबै छी, अहाँ गाबियो। ठीके त कहलको। तू गाबिया, ई बजे तू। आइए, आप है परी कुमारी, आप है भगवान के दरबार में परी कुमारी। इन्होंने बड़ी श्रद्धा के साथ इस बूढ़ी माँ को 11 रुपये दिए हैं। जय हो परी कुमारी की जय हो, उनकी समझ परिवार की जय हो। आए खेलत रहिया हो, धूपत रहिया, दादा दादी के सेवा करत रहिया। मौसा मौसी के सेवा करत रहिया। करत रहिया हो, करत रहिया, मौसा मौसी के सेवा करत रहिया, मौसा मौसी के सेवा। हाँ। हे हे, राख ना दहो ओकरा। आब देखियो तऽ अहाँके बेटा लागैया। हे जोगी बेटा, हे हो बेटा, तू पिंड छोड़ा ला बाबू, एते आबो। हाँ माता जी। हे जोगी बाबू। हाँ। तू बेटा हमरे बाबू छो। माता जी, अहाँ के पुतोह के दिमाग गड़बड़ा गेल यौ। नहीं बेटा, उ त कहै छै जे तोरे बेटा चाहे माँ जी। माता जी, देखियौ जोगी महात्मा के सरंगी सितार छीन के। हे हे, एने सुन ने। हे गे, ए बदल के भाड़ा पर। हे हे। माँ जी। हाँ। और आइए इनाम की दौर चलेंगे। आप है अनिल यादव, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति का पार होंगे। जय हिंद, जय भारत। और आप है सौरभ बाबू, शानदार 21 रुपए से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो सौरभ बाबू की जय। दान कैला हो, दान कैला, बाबा धर्म के खाता में दान कैला, बाबा धर्म के खाता में दान कैला। दान कैला हो, दान कैला हो, दान कैला हो, दान कैला, बाबा धर्म के खाता में दान कैला, बाबा धर्म के खाता में दान कैला, बाबा धर्म के खाता में दान कैला। ठीक कहला, छोड़ दो जोगी के या। माँ जी। हाँ। ओकरा पुछियो, बामा भाग में लहसनो छा? हे जोगी जी, हे हो जोगी जी। हाँ। बेटा, तोरा बाम भाग में लहसुन के दाग छ। अच्छा माता जी, कहियो कहूँ जगह हथियार लाग जाइए, कहीं खुट जाइए तो लहसुन के दाग हैया। हे हो जोगी बाबू, हे हो, कटल खोटल के दाग अलग है छै बेटा, आ जेकरा जन्म से दाग ये बेटा, ओ दाग नहीं मिटे छै बाबू। माता जी, हमरा लहसुन के दाग नहीं है, कतई नहीं। गाय जोगी के लहसुन के दाग नहीं छै, हल्दी के दाग छै। हे हो हमरो जे बेटा के जोगी जी, लहसुन के दाग हो जोगिया, दाग जोगी हो बामा हो भात में राहई हो जोगी। हमरा नहीं छलै न माता पै। निवासी अमित कुमार। आप हैं अमित कुमार, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 101 रुपये भेजे हैं। जय हो अमित बाबू की जय हो, उनकी समझ परिवार की जय हो। हमरो दे बेटा के जोगी जी महसाना के आगा दुलारवा राह जोगिया हो महसन के अवदान। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अहाँ माता जी जल्दी सुनाहो, ओकरे पुतोह की फेर में पड़ल छै। ने सुनियो ने जोगी जी, अहाँके तखन से कहै छी जे अहाँ हमरा दुआरि से चलि जइयौ। हम जा रहलियै। जी, ओना हाथ लागल नहि देतै। की करबै आब ओकरा? अहाँ हमरा 2 मिनट के समय दी। हे हे। हाँ माँ जी। एक बेर तऽ बेचारा के सरंगी आर छीन लेल हन, अब 2 मिनट समय लेबहो तऽ की करबह तू? कुछ नहीं करबैयो। ए हे, तोहर मति आर खराब भए गेलै। चल ने घर, की जोगी में लागल छ? हे हे गे, 2 मिनट के समय देबही त पुबरिया टोल पार भए जेतौ। देखै छ, हे हे, तोरा लाज नहि छ? एहि मुँह में एक गोटे के बेदरो कहै छ। माँ जी, उ बेदरा नहि छै। कहै छै, हे गे माय जी, छोड़ि देबही ने ओकरा तऽ ई रमपुरिया टोल पाल भए जेतौ। नहि जेबै माँ जी। ठीके छै, जा। हेलो। हे बेचारी है बुढ़ा बाबा से देखो जलपान क्या क्या निकल गेलै। इनाम की ओर चलेंगे। आप है गोलू जी कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में वार्ड नंबर 1 12 रुपए से नवाज लगे। धन छे सरकार। आहा, ए। हाँ बेचारी। ए यो, समय नहि छै ओते। अलग से बात करो बेचारी। की करबै, अहाँ चलि जेबै? चल जेबै तऽ देखा केना केना साफ में ससरा लागै छै। ठीके छै, जा सकै छियै। ओना अलग हटो, हम जाइ छी।